कलयुग के मायने अवतार हुयो। हाँ। बीके बाद में कोई हाल अवतार कोनी हुयो। या, या। रुणिचा में रामदेव जी महाराज नाम करके हुयो। जाओ। तो भेरू राक्षस ने मारबा रे लिए बांरो अवतार हुयो। या। आज तक जितना ही अवतार हुया है, बे बिना कारण अवतार कोनी हुया। या। तो रामदेव जी महाराज अवतार लियो तो राजा अजमाल जी ने समुद्र में दर्शन दिया। या। और बाने वचन दिया। ए बाबा। के अजमल, या। मैं थारे द्वारे आस्यां, या। थारो बांझड़ो नाव गमास्यां, बाबा, बाबा। और थारी नगरी में सुख संपत्ति का बासा करस्यां। जाओ। राधिका जी रुक्मण जी कियो, भगवान। हाँ, म्हे काई करस्यां अठे? अगर थे तो मरतु लोक में जाओ। या। अरे, ए तो गिणती का दिन है। बाबा, बाबा। म्हाको काई हुई? या। राधिका जी ने कियो, राधिका जी, थे तो एक काम करज्यो। हाँ। एक सायरो नाव मेघवाल है, बीकी भी अर्जी आयोड़ी है। या, बीकी आयोड़ी है एप्लीकेशन। अमरकोट के मायने राधिका जी थे तो बीके जलम लीजो। ए दलजी सोढा के। और रुक्मण जी ने कियो, थाने म्हारी साथ ले चालूं। या। तो सायरो नाव मेघवाल है, बीको नाव सफल करजो थे। ए करजो सक्सेसफुल। थाको डाली बाई नाव राखूं। या। तो यान करके रामदेव जी महाराज अवतार ले लियो। बाबा। और अमरकोट के मायने दलजी सोढा के बारे एक किन्या जन्म लेवे। या। जठे सूं बाबा रामदेव जी महाराज की जन्म कथा आपने सुनाऊं। जय हो। शारदे माता तनय बीनवा, शारदे माता तनय बीनवा। ओ गणपति लागा पायवो, पीरा जीवो लाल। बोलो गणपति लागा पाय रे, पीरा जीवो लाल। ओ पहलो पहलो परचो रे बाबो पोखरणा में दियो। बोलो पहलो पहलो परचो रे बाबो पोखरणा में दियो। बोलो रम्या जी रुणिचा माय ओ, पीरा जीवो लाल। रम्या जी रुणिचा के माय ओ, पीरा जीवो लाल। ओ ग्यारस बारस बारे भलरा। बोलो ग्यारस बारस बारे भलरा। बरत करो न म्हारा भाई वो, पीरा जीवो लाल। आए बरत करो म्हारा भाई रे, हाँ, पीरा जीवो लाल। बने रहो। वाह भाई। हे दला सोढे के कंवर बाई जी जन्म्या वो। बोलो दला रे सोढे के कंवर बाई जी जन्म्या वो। अमरकोट के माय वो, हाँ, रंग राम नाम। बोलो अमरकोट। नारी कटार्या हो बाईका नाळा ई मुड़्या। हाँ। सोना री कटार्या बाबा नाळा मुड़्या। ये 54 थाळ बजाया ओ हाँ, रंग रा मेलां में। आए 54 थाळ बजाया जी, हाँ, ये रंग रा मेलां में। हे मंगला तो चार कामण्या गावे। मंगला हो चार कामण्या तो गावे जी। हे घर घर बटे बधाया ओ हाँ, कंवर बायां की। बोलो घर घर बटे बधाया जी, हाँ, कंवर बायां की। जाओ बाबा। हाँ, पीर जी बड़ो रे बाप जी, पीरथमी को राजा। बोलो पीर जी बड़ो रे बाप जी, पीरथमी को राजा जी। एक कमी ये न राखे महाराज वो हाँ रामा अवतारी। बोलो कमी ये न राखे ओ महाराज रे, अजमल अवतारी। अजमल घर अवतार की जय। बोलो डाला बाई जी महाराज की जय, जय। भगवान की दया सूं बतायो है। हाँ। शारद माता तन बीनवा, गणपत लागू पांय। पांव। तो रामा कंवर को गावां बावलो, हिड़दे द्यो समझाय। जाओ, जाओ। पहलो परचो दियो पोकरणा में, रम्या रुणीचा के माई। माई, माई। ग्यारस बारस बार भलेरा बरत करो म्हारा भाई। भाई, भाई। दलजी सोढ के किन्या जलमगी अमरकोट के माई। माई। सोना री कटारिया नाळा मोळ्या, 54 थाळ बजाई। अरे, अरे। मंगला चार कामण्या गावे, घर घर बटे बधाई। बधाई, बधाई। पीर बड़ा पृथ्वी का राजा, कमी न राखे काई। काई। काना सुण्या का पाप कट जावे, दिल धोखा मिट जाई। जाओ, जाओ। सहस कला का धणी रामदेव भगवान जी की जुग में जोत सवाई। सवाई। तो दलजी सोढा रे हाँ। राधिका जी जन्म लियो है। ए वाह वाह। दलजी सोढा बिरामणा ने बुलावे। इया, इया। अर काई भी कन्या का नखतर बार पूछे। पूछे। अर काई आगे की वार्ता बणे तो काई राम सबाई सुणे। ए सहो। ओढ़ लीजो ढकणी को चीर ए हाँ, हे नड़बाई सा। ओढ़ लीजो ढकणी को चीर ए हाँ, हे नड़बाई सा। ओ बाळा बाळा में भाई मारी मोतीड़ा सिणगारो। बाळा बाळा में भाई को मोतीड़ा सिणगारो। ओ सज लीजो 16 सिणगार ए हाँ, बेनड़ बाई सा। ए सज लीजो 16 सिणगार ए हाँ, बेनड़ बाई सा। ए थाळ भरो ए बाई मारी गजी ए मोतिया। थाळ भरो ए बाई मारी गजी ए मोतिया। बिरमल भूषण जावो ए हाँ, बेनड़ बाई सा। ओ बिरमल भूषण जावो ए हाँ, बेनड़ बाई सा। या, या। बणे रो, बणे रो। आनंद लो या। या। हे पीर जी बड़ो रे बाप जी, पीरथमी को राजा। ए पीर जी बड़ो रे बाप जी, पीरथमी को राजा। कमी ए न राखे महाराज वो, हाँ, अजमल अवतारी। बोलो कमी न राखे ओ महाराज रे, हाँ, अजमल अवतारी। ए, ओ जी। बोलो क्यों? भला नाम भगवान को रियो, बैठी सभा जुगा जुग जीवो। केवे? हाँ। ओ पुराणो मामलो है जी। ये आवे इंटरेस्ट। बात तो सगळी बतास्या। तो भगवान की दया सूं। हाँ। इयां है कि नहीं सुण्योड़ी कोई राग हुए, नहीं सुण्योड़ो कोई भजन हुए, नहीं सुण्योड़ी कोई बात हुए, तो बींकी कोई विशेष बात थोड़ी घणी लागे। ब्यावलो जन्म कथा गावे ही है, गाणो ही चाहिए। या, या। पण अलग राग के मायने हुए जणा सोचे कि भाई, आ तो अलग ही है। हाँ, थोड़ो इंटरेस्ट आवे जी। और खम्मा खम्मा के मायने भी सुणास्या आपने। हाँ। अबार की जगह राग है भी। दलजी सोढ़ हेलो पाड़ियो, सुणिए बेनड़ बाई। या, या। घूम घुम्यालो पेरो घाघरो, राय ढकण को चीर ओढ़्याई। ओढ़्याई। बाळा बाळा में मोतीड़ा सिणगारो, सोळूं सिणगार सजाई। जाओ, जाओ। थाळ भर ल्यो गज मोतियां, ते बिरमा ने बूझण जाई। या। दलजी सोढ़ आपकी बेन ने कियो। हाँ। कियो तू जा जको बिरामण ने बुला ल्या। हाँ, कने लिया आपणे बन। जो वे जोशी जी महाराज जी बतासी। हाँ। अब कन्या है, कियो भाई, देखा चोखे नखतरा जन्मी है एक। हाँ। काई हिसाब है। या। तो सब है ना जको आप आपको धंधा की बाट जोवे ही है। जोवे ही है एक बे तो। काई जोशी जी महाराज ने सुबह ही जल्दी आपको जार जगावे। अरे, अरे। अरे काई अमर बात बण जावे। या। तो काई राम सबाई सुणे सा। आधी आधी रात। रात, रात, नाइट। फेर को तड़को। या, या। अरे बिरमा ने जाई जगायो जी, बिरमा ने जाई जगायो जी। सुता हुओ तो बिरमा बड़का सूं जागो। जागो, जागो। हे चालो रावळा के माई जियो। घणी घणी खम्मा। मूं पांचा टीपणा। बांच लियो वेद पुराणा जी। बांच लियो वेद पुराणा जी। ए वारी वारी वो रामा पीर ने। ए द्वारका राजा रे सालो। सामलो। घणी घणी खम्मा रे द्वारका राजा। जोई जोई जावे ज्यारे बाबो बेगो आवे। जोई जोई जावे ज्यारे बाबो बेगो आवे। पापी नुगरा से अळगो जावे जियो। घणी घणी खम्मा मारा द्वारिका रा नाथ ने। ए जी। बोल अजमल खरी अवतार की जय हो। बोलो सच्चे दरबार की जय हो। आधी आधी रात पहर को तड़को। तड़को, तड़को। बिरमा ने जाय जगाई। सूता हो तो बिरमा बड़का सु जागो, ते चालो रावळा के माई। माई। हे पंडित जी महाराज, अमरकोट में दलजी सोढा बुलाया है। इयां अति सो मत इयां। जोशी जी महाराज कियो। हाँ। कियो काई मामलो है? हाँ। कियो मामलो काई है, कोई एक लड़की जन्मी है। अच्छा। जोशी जी महाराज कियो जणा नींद ही सी खराब हुई दिखे। इयां वो तो 11 रुपए देतो दिख्यो तो। हाँ। पंडित जी महाराज मोळा पड़्या। ए बाबा। देख कियो पंडित जी महाराज मामलो ठीक है, दक्षिणा घणी दिरास्यूं थाने। ए थाली भरा गा दूं चांदी वाला। त्रेता जुगां का बिरमू हेर्या टीपणा, हेर्या वेद पुराणा। पुराणा, पुराणा, ओल्ड। असंग जुगां का बिरमू बांच्या टीपणा, बांच्या वेद पुराणा। पुराणा। के पंडित जी महाराज बठे दलजी सोढा के द्वारा आया। आया। अर पोथ्यां देखबा लाग्या। इया। माटो मामलो दोरो लाद्यो। इया, इया। दलजी सोढा कियो काई महाराज? इया। बोली टेम लगाई। इया काई पन्नू फाट गयो की? लाद्यो कोनी ना। अजी कियो। हाँ। कई कई संसार में ने, हाँ। जकी नांव ही लड़कियां हुवे। इया। बाकी सगत्यां है, ए बाबा। जकी धरती पर ही हुवे अवतार। जाओ, जाओ। अमरकोट का दलजी सोढा कियो जणा, देखा बताओ देखा। आइन सर्च करो काई नाम है। कियो देखो चोखा 12 है, चोखा नखतरा है। इया, इया। बढ़िया सुगंधी जाई है। जाओ, जाओ। और पहले का जन्म को इको नाम फेर आई है पंचांग में। अच्छा। कियो बोलो? हाँ। कियो सेम राधका जी है। ए बाबा। अर थाके द्वारा अब जन्म लियो है। इया आज हुए को बर्थडे। हाँ। अब बामणां की बात सगळा माने ही है। माने ही, माननी पड़े। क्यों बांका बहुत सा टेवा है ने, हाँ। जका बिल्कुल सही हुवे। ए राइट हुवे। चंद्र ग्रहण बताओ तो पंचांग बतावे, और कई लेन देन सही हाँ, बे कर दे उन्ने की उन्ने बे। हाँ, करे ही है नौमी दस बेले। हाँ। तो भगवान की दया सूं हाँ। राधका जी को नाम लियो। ए बाबा। कह कियो एक काम करो, हीरा मोत्यां को थाळ भर। थाळ का परात ही घाल दियो अब तो। घालो कियो। हाँ, इनकी गरीबी दूर हो जाए। साय जोग पियो। इया। बामण को नाम हो लालो। ए लालो। हाँ। वाह भाई लालू। इया। वो बिरामण मन में विचार करियो, हे भगवान, हे परमात्मा। इया सगाई मने दीजे तू। हाँ। जे वे इया। तो कियो ही किन्ने की सगाई आपणा आ जावे। चोखो रे। तो आपणी तो चार पांच पीढ़ियां की नेठाई है। इया। पीर बढ़ा पृथ्वी का राजा, कमी राखे काई। हाँ, कानां सुण्या का पाप कट जावे, दिल धोखा मिट जाई। शेष कला का धणी रामदेव जी महाराज जी की जुग में जोत। सवाई। इया। बोले, बोले, बोले। ये बता। ओ जी। या। ए दरबारां सूं चाल्या हो बाबाजी रे। हाँ, दरबारां सूं चाल्या हो बाबाजी। घर तो माळियां के जावे वो, हाँ, बुआ बाई सा। हाँ, घर माळियां के जावे जी, हाँ, बुआ बाई सा। या। जाओ, जाओ। हे दला सोढ़ी के किरण्या जन्मी रे। दला रे सोढ़ी के किरण्या जन्मी रे। ए चंदन वाळो रूख बतावो रे, हाँ, बेटा माळी का। हाँ, चंदन वाळो रूख बतावो जी, हाँ, बेटा माळी का। या। बने रहो, बने रहो। वाह भाई। हाँ, नजराना का रे बीरा लाख रुपया लागे। ए, नजराना रे बीरा लाख रुपया लागे। ओहो, लाख पर लाख बधाया रे, हाँ, चंदन रूखां की। आ, लाख पर लाख बधाया रे, हाँ, बुआ बाई सा। या। हाँ, पीर जी बड़ो रे बाप जी, पिरथमी को राजो। पीर जी बड़ो रे बाप जी, पिरथमी को राजो। बोलो कमी न राखे महाराज वो, हाँ, अजमल अवतारी। बोलो कमी न राखे ओ महाराज रे, हाँ, अजमल अवतारी। ओ जी। बोल हरजी भाटी की जय हो। या। कवे। हाँ। दरबार से चलिया बुआ जी, घर माळियां के जाई। जाई। दलजी सोढ़ के एक किरण्या जलमगी जको चंदन को रूख बताई। या। वो माळी को कवे। हाँ। किरण्या जलमी है काई बाबू जो लिरीजे कोनी थांऊं। ए थांके बस की बात कोनी। देखबा का लाख रुपया लागे कियो। ए वाह वाह, वाह वाह। बाग में चंदन का में बड़बा ई कोनी द्यां लाख रुपया बिन तो। अच्छा। हाँ। यो। देस्यां कियो। ए 2 लाख दे देवां फेर। नजराना का लाख रुपया देस्यां, देस्यां लाख पर लाख बधाई। बधाई, कांग्रेचुलेशन। या। दरबार से चलिया बुआ जी, घर खात्यां के जाई। या, वाजी, वाजी खाती जी। दलजी सोढ़ के किरण्या जलमगी, एक पालणियो घड़ ल्याई। या ब्यूटीफुल बनानी है या। ओरा कोरा पर। हाँ। सवा कोयली मांडो। ए वाह वाह, पीको की मांड दीजियो एक। और बीच में एक मोर मंडाई। हाँ। और बढ़िया पालणो बनाजियो। या ये चांद मांड दीजियो। हाँ। बनाए पालणो और पटवा ने दियो कियो ले ने बण बढ़िया। या बढ़िया गूंजे नी। दरबार से चलिया बुआ जी, घर पटवा के जाई। जाई, जाई। दला सोढ़ के किरण्या जलमगी, पालणियो बण ल्याई। या। ओरा कोरा पर मोर पपैया मांडजे र बीच में चांद मंडाई, पूरो पुण्य को। पुण्य को। बीं नेतल का। हाँ। अता लाड कोड करया। वाह, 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 वाह। पालणो बनायो। हाँ। और सब नेक ठेक लेबाळा ने। हाँ। बांने नेक दिया, दलजी सोढ़ा कियो पीसा कताई लागे। या। पण म्हारे घर को सूण हुए के म्हारे पहले का जन्म राधका जी। हाँ। अर म्हारे द्वारे जन्म लियो है। या। जे म्हारा भाग ही खुलगा कियो। जाओ, जाओ। आत्मविश्वास हुया करे। अच्छा, वही कॉन्फिडेंस। और जो आत्मा को विश्वास है, वो गलत भी कोनी हुया करे। वो आगे जार सही भाई। जाओ, जाओ। नेतल, दिन बढ़ती रात बड़ी। बड़े, बड़े। तो दलजी सोढा विचार करियो, आपां बी बामण ने केवां। बी ने। हां, बी लाला ने। हां, बी लालू ने। जको सगाई के वास्ते भेज दिया, जको 2-4 बरस लागी, क्यों आपां बनड़ो चोखो देखां क्यों। ए, बढ़िया। तो काई बी ब्राह्मण ने पाछो बुलावे। हां। अरे काई अमर बात बणे, काई राम सबाई सुणे। अरे दला सोढी थाने भड़काऊ बोल्या। राज रे बिरामण हाजर आवो जी। राज बिरामण हाजर आवो जी। अजमाल जी रा कंवरां घणी घणी खमा, हे कंवर तपधारी ने। बाप जी रो पार कोनी पायो जी वो अजमाल जी रा कंवरां। ओ 7 बरस में हे नेतल बाई जी होगा। ए 7 बरस में नेतल बाई जी होगा। अकबर ढूंढण ने जावो जी, अजमाल जी रा कंवरां। ए वर ढूंढण ने बेगा जावो जी, अजमाल जी रा कंवरां। हाँ भाई। मारवाड़ जावे थाने, बीकाणू भी जावे। मारवाड़ जावे थाने, बीकाणू भी जावे। हरियाणू पंजाब माळवो जावे जी। हरियाणू पंजाब माळवो जावे। यो, यो, अजमाल जी रा कंवरां, ए घणी घणी खमा, म्हारा कंवर तपधारी ने। ए अंदाता रो पार कोनी पायो जी वो अजमाल जी रा कंवरां। सतगुरु दीन दयाल की जय हो। आधी रात फेर को तड़को बिरमा ने बुलाई। 7 वर्ष में नेतल बाई जी होगा, जोशी जी को बर ढूंढण जाई। जाई। जोशी जी महाराज कियो, कियो बढ़िया है, बाहर पोलाई भी है। ए बाबा, लॉकडाउन चल रहा। और बढ़िया ठिकाणो देखूं जाके। तो ई वास्ते थाने जल्दी बुलाया आगे। जाओ, जाओ। पंडित जी महाराज रवाना होबा लाग्या, कियो रुको। ए रुको लालू जी। हाँ। चोखा घर बाई का चोखा ठिकाणा। ठिकाणा बढ़िया देखजे। पंडित जी कियो, आ बात तो मैं पहली ही ठा हो। हाँ, क्या भाई की काई बात है? कियो पूरी तो सुणो तो। मैं कट मत करो यार। चोखा घर बाई का चोखा ठिकाणा। ठिकाणा। लेकिन वो बींद है ने जिको अमर होणो चाहिए। वो हस्बैंड। मरणो नहीं चाहिए। ये अमर। जणा वो पंडित जी कियो, हाँ, आ बात सुणबाली है। ये आ तो जचे। हे ब्राह्मण, हाँ। तू ही तो कियो होगे, हाँ। के आ तो कोई शक्ति है। या। तो इको ठिकाणो तो यान कोई देखजे। हाँ, कोई सकतो ही देखजे बढ़िया। हाँ। बात तो सही है भाई गुलाब जी। हाँ, या। तो कांई पंडित मन में विचार करे। हाँ। के आपां हाँ। बड़ा बड़ा शहरां में चालस्यां। ए बाबा, जोधपुर, जयपुर। अमर बींद लादी, लादी। हाँ, घटे घटे तो लादा लाई। क्यूं धरती धरा पर ही है हर चीज। या। तो कांई वो आपका पंचांग में देखे। देखे टेवो। और सुबह ही ब्रह्म मुहूर्त कांई निकले। निकले मोड़। और कांई अमर बात बणे, कांई राम सभाई। ऐसा। आधी आधी रात हो पैर वाळो तड़को। आधी आधी रात हो पैर वाळो तड़को। बोलो बिरमो तो करी चढ़ाया वो, हाँ, जयपुर जाबा ने। आ, बिरमो तो करी चढ़ाया जी, हाँ, जयपुर जाबा ने। वाह बे खान जी, वेरी नाइस। या। हाँ, जयपुर है रे जोधपुर एरियो। जयपुर है रे जोधपुर एरियो जी। बोलो भाई का जोड़ा को भरनाय वो, पीरा जी बोला। आ, भाई का जोड़ा को भरनाय रे, हाँ, पीरा जी बोला। ए दूदा जिको बिरमो हेरियो रे मेड़े तो। दूदा जिको बिरमो हेरियो रे मेड़े तो। ए जोड़ी वो बणा भरनाय वो, हाँ, रामायो तारी। बोलो जोड़ी रे। क्या बात भाई। या, या। या। ए कुछ बुध है रे बिरमो मालवा में हेरियो। कुछ बुध है रे मालवा में हेरियो जी। जोड़ी तणा भरनाय वो, हाँ, पीरा जी बोला। हाँ, जोड़ा जोड़ा जो भरनाय रे, हाँ, पीरा जी बोला। हाँ, पीर बड़ो रे बाप जी, पिरथमी को राजा। ओ, पीर जी बड़ो रे बाप जी, पिरथमी को राजा जी। ओ, कमी न राखे महाराज वो, धोळी ध्वजा आळो। बोलो कमी न राखे रो महाराज रे, लीले घोड़े। ओ जी। या। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। सनातन धर्म की जय हो। बोलो गौ माता की जय हो। बैठोड़ी राम सभा की जय हो। आधी आधी रात फेर को तड़को, तड़को, तड़को। बिरमू करी चढ़ाई। चढ़ाई। एक दो बासो गेला में बसियो पूग्यो जयपुर के माई। माई। जयपुर हेर जोधपुर हेरियो। हेरियो। दूदा जी को मेड़तो हेरियो। हेरियो। कुछ बुध हेर मालवा में हेरियो। हेरियो। राज बिरामण सारे ही ढूंढियो। या टाइम भी ज्यादा हो। घणा ही बरस पड़िया तो। या। पंडित जी महाराज के सारी बात बैठ जाए। या। एक जगह कोनी बैठे बातड़ी। अच्छा, अच्छा, बा कसी जगह है? बा आ जगह है के बे कियो अमर बींद परणणू है। या। वो बामण मन में विचार करियो। हाँ। कियो लाला। हाँ। कोई भी इंसान के सामने लिख्योड़ो कोनी दिखे भाई, ओ अमर है। ओ अमर है। हाँ, पूछणो पड़ी। कई कई बातां है जो बूझणी पड़िया करे। इयां खोजना करो जी। अर कियो दलजी सोढा आपां ने चोखा दे रिया रिप्या। रिप्या रकम दे रिया। तो आपणे बूझबा में तो लागे ही काई है। इयां फर्ज आपणो। सगळो साक्षी मिलार कियो भाई पसंद है। इयां। कियो जणा जोशी जी महाराज ल्यावां बाजोट, बैठावां नान्या ने। हाँ। कियो बैठाओ तो सरू पण मरेलो तो कोनी कियो। इयां थकालो छोरो मरवालो तो कोनी। थारी जय हो जा थारी बिरामण। हाँ, रुक तने दक्षिणा दूं। रुक रे। के बिरामण के। हाँ। दो एक भाई रमन बुलावे। ए बाबा। के भाई पंडित ने उम्र बताओ आपणा टाबर की। ए ले जाओ पाछली साल में ने। हाँ। सगाई करबा आयो है या खोटा सूण करिया सुबह पहली? या मारा ननन मारबा आयो है। पंडित के बात समझ में कोनी आई। आओ अमर है, काई है यार। कियो माटा आपां खसी जगह चूकां हां काई ठा। इया। बाकी सारो मामलो बैठ जाए। हाँ, और शॉर्ट कोनी आयो समझ में। बाकी आरती हुई बिना आपां कठूं कोनी जावां। इया दक्षिणा देवे पूरी अपन। पाछा भाई सोना रूपा का नारियल हाथ में। हाँ, ले बले हाथ में इया। कियो आपां तो गांव चालो। ए बाबा, खासा दिन हो गया पर। नहीं कियो, आपां तो आया सगाई करबा ने, आपणो अबल आखिरी को भी ब्याह मंड जाए लो। ओ मंडे लो ब्याह अब। लाला मंडे लो। जी टेम के मायने वो गांव में बड़े है। ए बड़े चौक में। और बा नेतल बाई है जकी बाग के मायने सहेलियां की साथ आयोड़ी ही। ए झूला झूले ही बा। काई पंडित ने बतलावे। अरे, अरे। अर काई अमर बात बन जावे, काई राम सबाई। सुणे सा। अरे कुण सी दिशा ने गिया रे देवता। गया, गया। मारी खटड़ तो करी रे सगाई जियो। या। वाह भाई सरारा। या। राज बिरामण बड़े गाँव बोल्यो। ओ, राज बिरामण बड़े गाँव बोल्यो। सुणो मारी नेतल बाई जी, जन्म तड़ी ने मिनक्या क्यों नहीं लेगी? या, या, या। भली सुगन दी जाई जियो। खम्मा, खम्मा, खम्मा मारा द्वारका रा नाथ। ए, अन्नदाता रो पार कोनी पायो जी। घणी घणी खम्मा ए द्वारका रा नाथ ने। जोई जोई जावे जारे बाबो बेगो आवे। जोई जोई जावे जारे बाबो बेगो आवे। भाभी रे नुगरा से अळगो जावे जियो। भाभी नुगरा से अळगो जावे जियो। घणी घणी खम्मा मारा नैणा दे रा लाल थाने घणी खम्मा। आ सुगना का वीर थाने घणी खम्मा। जीवां ने उबारो बाबा घणी। बोल अजमल घड़ी अवतार की जय हो। जय हो। हे पंडित जी। हाँ। हाथ में काई है कियो थांकने? ओ कोकोनट। कियो नेतल? हाँ। आ बाई चीज है थारी सगाई के वास्ते ले गयो हो। भैया, वो नाळेर है, नाळेर श्रीफल। सोना को गोल्ड। अरे तो पंडित जी महाराज। आ, इन हाथ में काते ले बले हो? आ, इयान की काई सगाई करी जो थे तो पाछो लिया, कियो करी कठे ही तो सगाई। इया, तन मौत आया हूँ कठे। हाँ। खसड़ी दिशा ने गिया देवता, मारी कठे करी सगाई। सगाई, सगाई। हे नेतल, कियो सगाई की तो बाद में बतास्यूं। इया। पण म्हारा पंचांग में ठा कोनी कांई ठा, भूले चूके थारे जैण की कोई और तो कोनी जलमेड़ी है कठे। या और मत जलम जेजो कठे। नहीं, मैं बामण बामण तो जलम्या ही कोनी है ज्याणी। या। दुख पाएगो तो वो। दुख तो पावे ही तो। या मोरा मंडे तो पाछे। हैं? हाँ। अरे ब्राह्मण। हाँ। सब लड़कियां क्यों आप आपको भाग ले रवे? ए बाबा। तू अत्तो दुख क्यों है? या कांई रोटी कोनी खाईड़ो की? क्यों, सुण म्हारी बात। या। तू म्हारा मंगर देख क्यों? ए बाबा। कतीक लाग्योड़ी है म्हारे। या माली चोटा ये कसा? अरे पंडित। हाँ। सगायां सभी करे, अर इयां की मार थोड़ी पड़्या करे। अगर कोई गलत बोल्यो नो, पंडित कियो भाई गलत कोनी बोल्यो। दलजी सोढा आ ई कियो, भाई अमर बींद परणाणू है। तो मैं तो भाई कियो विश्वास करतो ही कोनी। पहली बूझ लेतो भाई, ये मरेला तो कोनी के। अगर ओ नाम लियो और कोनी लियो, म्हारे तो क्यों गिण बड़ा ही रहता। तैयार ही रहता बेटा। नेतल मन में विचार करियो, पंडित दुख पाई गयो। हे बामणे, मन बूझ जाता तो थम कोई फोड़ो ही कोनी पड़तो। खैर, अब थे निराश मत हुओ, सगाई हु जासी, पण जाणो पड़सी, मैं बतासूं जठे। या हर कठे मत जाजियो बे। ये आरती हो सके और। वो बिरामण कियो भाई, मैं विश्वास कोनी करूं, जद तो उठ जाऊं। हाँ। के आ बात थारा पिताजी को कुआ दे। ए, थारा फादर को कुला या बात। चलो। हाँ। दलजी ने कियो। हाँ। के पिताजी, ओ बामण अब जायलो कोनी सगाई करबा ने। ओ कैंसिल कर दिया आज। खैर, एक जगह मैं बताऊं जठे इन भेज दो। या। तो कियो बोल भाई। हाँ। कियो रुणीचे भेजणू है। ए बाबा। अजमल जी के दो कंवर है। या। बठे। वो ब्राह्मण कियो म्हारी तो सुणो। या, ते आपाली आपाली दड़ो दोन्यू। मैं सुबह आ कोनी बूझूला भाई कद मरेलो। या, मन कोनी ठा अमर किसी अब। अब अमर हुए चाहे नहीं हुए। हाँ, मरो ही चाहिए अब। नेतल कियो मत बूझ्यो। या। अरे छोटा रामदे जी, बड़ा रे बीरमदे। छोटा वो रामदे जी, बड़ा वो बीरमदे। छोटक्यां सूं करो ने सगाई। छोटक्यां सूं करो ने सगाई। अजमाल जी रा कंवर, ओ खमा खमा खमा, म्हारा द्वारका रा नाथ। ए खमा खमा, ए द्वारका रा नाथ ने। जाओ। आधी आधी रात बीरमा पैरवाळो तड़को। आधी आधी रात बीरमा पैरवाळो तड़को। बीरमू करी वो चढ़ाया जी अजमाल जी रा कंवरा। बीरमू करी वो चढ़ाया जी वो अजमाल जी रा कंवरा। ओ जोई जोई जावे जरे बाबो बेगो आवे। ए जोई जोई जावे जरे बाबो बेगो भाई मीठा बोलो। आवे। ओ, पाती नुगरा से अळगो जावे जी, अजमाल जी रा कंवरा। ए पापी रे नुगरा सूं अळगो जावे जी, ओ कियां जब बोलता रिया करो। लेकिन हाँ। बिरामण अच्छा। फेर भी विश्वास कोनी करियो। ए कॉन्फिडेंस कोनी हो भी। हामळ तो भर ली कियो चास्यूं। रात का विश्राम लियो। ए बाबा। सोच्यो रे ब्राह्मण, तू लालच मत करे। या तू पार्टनर मरा ले कोनी। हाँ, मन मना ले तू। एक ब्राह्मण ने और ले ले सागे। ए, ले ले बिने। भले ही वो आधा रुपया लेवे पोसावे, लेकिन अगर भगवान काता ही करे। हाँ, या। पण पाछो ओरू नंबर आएगो तो आधी लगे। या तू पार्टनर बना ले बे। नगरी रे मायने एक ब्राह्मण और हो जिको सेम नाम मिलगो। ए बालू। बिन केवे रे भाई। हाँ। और आई। ए बालू ठाब। कियो बोलो? या। कियो माटा एक सगाई कराणी है। सगाई? या मंगनी, मंगनी। वो बालू बिरामण केवे रे तो तन तो सालां होगी घूमता ने। ए, खासा दिन ही हो गया दिख्या तन हला। हाल होई कोनी की? या काय करे है यान? वो बात ने बनाई। ए, केवटी वो अपने आप ने। कियो रे मैं ज्यादा तो कियो सगाई एक ही थोड़ी तो। या मारा खासा आवे। अरे अब मैं सोच्यो भाई बांट चूंट खाणू और बैकुंठ में जाणू। या बुढ़ापा आ गयो भाई लखण। तो ई वास्ते तू आधा ले लीजे, मारी सागे चाल। ए, 50-50। आधी आधी रात फेर को तड़को, बिरमू करी चढ़ाई। चढ़ाई। एक दो बासो गेला में बसियो, पूग्यो पोखरणा के माई। माई। भाई लालो और बालो बिरामण दोनों पोखरण पूग्या। या। पूछो रुणिचो कती दूर? कियो अठू सारे ही है। ओए अठे रियो तो 1 किलोमीटर। तो काई राजा अजमाल जी को द्वारो पूछे। ए बाबा। अरे अमर कोट सो डाकाऊ आया। आया, आया। मैं जावांला रुणिजा के माई जियो, अजमल जी के माने कंवर बताया। बताया। ओ मैं बाकी लाया वो सगाया जी। घणी घणी खम्मा ए द्वारका रा नाथ ने। ऊंचा दिखे बांका महल मालिया। ऊंचा दिखे बांका महल मालिया। हो बागे रे सूधा जावो जी। बागे रे सूधा जावो। यो जियो। ये वारी वारी वो रामा पीर ने। ए द्वारका रा नाथ लो सांभळो जीवो, घणी घणी खम्मा ए द्वारका रा नाथ ने। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो बेगो आवे। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो बेगो आवे। ये भगत बुलाया बेगा आवो जी। भगत बुलाया बेगा आवो जी। घणी घणी खम्मा मारा द्वारका रा नाथ ने। हे, हे, जी, जी। सनातन धर्म की जय हो। भई थोड़ी राम सभा की जय हो। जगदम्बा महारानी की जय हो। बोल खाटू नरेश की जय हो। कहवे। हाँ। अजमल जी के माने कंवर बताया, मैं बाकी लाया सगाई। सगाई। तो कियो ऊंचा दिखे बांका महल मालिया। मालिया बिल्डिंग। ऊंचा ही ऊंचा रुणिचा में मेल माळिया, बांका ये राजा अजमाल जी रो बो ही द्वार है। या। जाओ पंडित जी, जाओ। या। बे तो नाम ही एक इंसान बणा दिया बाने, बाकी सेम भगवान ही है कि। या, देवता है बे। अब वो लालो बिरामण थोड़ी देर पिसतायो माटो। या। कियो माटा, अगर ओ गांव साख देवे जियां ही बे मिल जा सीख। हाँ, तो बढ़िया रे। जणा तो कियो ए आधा फालतू ही गया दिखे। या, ओ बालू फालतू लेसी। फेर भगवान पर छोड़ दे बाजी के गांठा हुई जाए धोखो। या। अयां करता करता ए गेट पर पूग गया। काई राजा अजमाल जी के द्वारे पूगे। हाँ। अर काई बाने हेलो लगावे। अरे। अर काई बातां। अरे। अबार कहूं दो एक नाम। अब जो। राज बिरामण हेलो पाड़्यो रे। राज बिरामण हेलो पाड़्यो जी। ए सुणो जी अजमाल जी ब्याई ओ हाँ, म्हे तन केवांला। ए सुणो जी अजमाल जी ब्याई ओ हाँ, म्हे तन केवांला। ए। यो। हाँ, घणी दूर सूं म्हे खड़ियोड़ा आया। ए, घणी दूर सूं खड़ियोड़ा आया जी। बाकी सूरज पोळ खुलवावो रे, हाँ, म्हे तन केवांला। अज सूरज पोळ खुलाओ रे, हाँ, म्हे तन केवांला। ए छोटा रामदे जी, बड़ावो बीरमदे। छोटा रामदे जी, बड़ावो बीरमदे। ए छोटक्यां की लाया सगायां ओ हाँ, बीरमा केवेला। ए छोटक्यां की लाया ओ सगायां जी हाँ, बीरमा केवेला। क्या बात है? जाओ, जाओ। अरे पीर जी बड़ो बाप जी, पिरथमी को राजो। पीर जी बड़ो रे बाप जी, पिरथमी को राजो। कमी न राखे महाराज रे, हाँ, अजमल अवतारी। बोलो कमी न राखे ओ महाराज जी, हाँ, अजमल अवतारी। द्वारकानाथ की जय। बोलो पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो। राज बिरामण हेलो पाड़्यो, सुणो अजमाल जी ब्याई। ब्याई जी। घणी दूर सूं आया खड़ियोड़ा, थांकी सूरज पोळ खुलवाई। खुलवाई। तो अमरकोट सोढा का आया। हाँ। और म्हे आया हां रुणीजा की माई। माई। छोटा रामदे, बड़ा बीरमदे, म्हे छोटक्यां की ल्याया सगाई। सगाई। राजा अजमाल जी हाँ, हाँ। खुशी हुया, दरवाजो खोल्यो। ए हुया हैप्पी। हुयो जस्यो घर में आव आदर दियो। बढ़िया मान सम्मान करियो। आओ बिरामणा। हाँ, बैठो। म्हांको भाग जाग्यो है। ए बाबा। तो घरां बैठ्या म्हांके सगाई आई है। आई। तो वो लालो बिरामण है। हाँ। जका के ओ यो फिकर हुवे कि भाई करम लिख्योड़ा कोनी आ भाई, अत्ता बरस दुख तो आपां पाया। या, या। ठिकाणो तो एक नंबर है कियो। या, बढ़िया। अठे तो कियो क्यूं ही कोनी हुवे कियो। या, नो टेंशन। तो भगवान की दया सूं। हाँ। बिरामण कियो, ल्यो म्हांने टाबर ने बुलाओ कियो। इयां भी नने ने हो रो। भगवान रामदेव जी महाराज। हाँ। जी टेम दड़ियां खेलबा गियोड़ा हा। ए, बैट बल्ला खेलबा गेड़ा। तो कांई महाराज कुंवार ने आवाज लगावे। हाँ। कांई महाराज कुंवार आवे। पोळ में आवे। अर कांई अमर बात बणे, कांई राम सबाई सुणे। सुणे सा। ओ अजमल जी बाबा जी, हेलो ई पाड़्यो। पाड़्यो। अरे नान्या तो हाजर आवो जी, नान्या हाजरी आवो जी। अमर कोट से नारेला आया, नारेला झेलण में बेगा आवो जी। ए नारेला झेलण बेगा आवो जी। घणी घणी खमा म्हारा द्वारका रा नाथ। अरे रुणीचा रा, ओ रुणीचा रा, अरे रुणीचा रा राजा हेलो सांभळो जी। घणी घणी खमा ए द्वारका रा नाथ। सोना को चटियो रूपा की दड़िया। सोना को चटियो रूपा की दड़िया। ये दड़िया रमता बेगा आवो जी। हाँ, दड़िया रमता बेगा आवो जी। घणी घणी खमा म्हारा द्वारका रा नाथ। अरे अंदाता रो पार कोनी पायो जी ओ। घणी घणी खमा ए द्वारका रा नाथ ने। इया, इया। वाह बे कांजी। Very good, very good. इया। आया, एंजॉय करो, एंजॉय। इया। देख बिरामण राजी होगो। देख बिरामण हैपी होगो। धन बेमाता माई ओ, धन बेमाता माई ओ। घणी घणी खमा म्हारा द्वारका रा नाथ। अरे रुणीचा रा राजा हेलो सांभळो जी ओ। घणी घणी खमा ए द्वारका रा नाथ। जय हो। जय हो। वाह भाई, केवे। हाँ। अजमल जी बाबा जी हेलो पाड़ियो, नान्या हाजर आई। आई, आई। अमरकोट से आया, नारेला, नारेला झेलण में बेगा आई। आई। कियो अमरकोट सूं कोई सगाई आई है बेटा, जल्दी आव। आव। सोना को चटियो, रूपा की दड़िया, दड़िया रमनता बेगा आई। आई, आई। तो महाराज कुंवार। हाँ। सूरज पोळ के मायने। ए बाबा। आया पहली। ये आपणे कोई सूरज को उजास हुए के। अच्छा, अच्छा। अति रोशनी पहली पड़े लागी किरण्या। वाह, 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 वाह। वो लालो कियो बाला। कियो अठे सूरज अलग उगे की मटो। ये डबल उगतो दिख्यो। कियो आपां कस्या देश में आयगा मटा, कियो सूरज उगाळ है। हाँ, या। एक तो उग्योड़ो है। हाँ, दोबारा और उगे। उग रे। इत्ता ने महाराज कुंवार। हाँ। भालो हाथ में, या। मोर मुकुट लगाईड़ा। जाओ, जाओ। सूरज पोळ में आया। ए करी एंट्री। और भी लाला बाला की दोनों की निजर पड़ी। वाह, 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 वाह। लालो होगो राजी। यो, यो हैप्पी। अरे कियो। हाँ। अब कियो 100 में 100% ही आधा फालतू लाग गया। इया ओ लेसियो बालू। ओ तो दिखे ही है अमर बींद, ओ इयान कोई हुए, ओ कठे ही कोनी देख्यो जिंदगी में। इया। हैं? अरे अठे क्यूं ही कोनी हुए कियो दस्तूरी। जाओ, जाओ, नॉलेज से जाओ। देख बिरामण राजी होगो धन बेमाता माई। इया, इया। राजी हो गयो। इया। महाराज कुंवार। हाँ। थोड़ी सी, इया, किरण ने तेज करी। इया बढ़ाया वोल्टेज। और आपकी थोड़ी सुधी बुद्धि फेरी कियो थोड़ा बिरामण देखे काई सोचे। हाँ, के कुछ न कुछ करो अंग। इया। एकदम सु बिरामणा ने, हाँ, बी रूप के मायने तप झील्यो कोनी तो खाए बुलेटी चक्कर आर टट के सीन बुलेटी खायगा। इया, इया। देख बिरामण मूर्छागत खाय गयो, मुंडो हो गयो धूल के माई। माई, माई। पाछा दोन्यू बिरामण रे झड़कार माटा बैठा हुआ। इया। राजा अजमाल जी पूछो। हाँ। कुणने, हरबू जी ने। अच्छा, अच्छा। कियो हरबू? हाँ। अब बिरामणा ने कह दे भाई, आ कताक दिना गड़बड़ है जी मिट जासी। इया, इया, मिर्गी कता दिना होवे अन पूछो। हरबू जी कियो बिरामणा। हाँ। कियो काई? हाँ, थाको कलश मिट जी आज अठे। दुख पाणा जा पालिया। ए बाबा। बिरामण कियो मैं तो दुख तो कोन पाया, कियो जणा काती पड़ा तो उनने का। या धूड़ा मुंडो काते देवा। बोल अजमल घरे अवतार की जय हो। पीर बड़ा पृथ्वी का राजा कमीन राखे काई। बाबा, बाबा। काना सुणे का पाप कटे, दिल धोखा मिट जाई। जाओ। शेष कला का धणी रामदेव जी महाराज जुग में जोत सवाई। सवाई। तो कियो? हाँ। अब वो सगाई वालो दस्तूर करो कियो। इया। रामदेव जी महाराज। हाँ। और हरबू जी। अच्छा। ए थोड़ा के दो समाचार कर रहे आपसरी में। इया, इया। महाराज कुंवार मन्नासी करे, मतलब। हाँ। सारो मेल तो बांको ही बैठाएड़ो हो। इया, जाचो बांको जचेड़ो। लेकिन हंसी मस्करी की तरफ से। हाँ, मजाक ल्यो हरबू जी। केवे हरबू। इया। ए बिरामण सगाई ले रहे है कि? हाँ, सगाई ले है बाप जी। कियो हाँ? इया। कोन करां कियो सगाई? ए कैंसिल आजू। अरे ज्ञान ल्यावो रे आपणे। इया, इया। अरे सोडा की जायोड़ी। इया, मतलब। इया, बाजा दुख मत दियो इया ने। हाँ। बाजा दुख मत दियो। ज्ञान ल्यावो रे आपणे सोडा की जायोड़ी। अरे मां कने कपड़ा कोनी जियो, मां कने कपड़ा कोनी जियो। भाई अरगू जी थाने भड़काऊं बोले। बोले, बोले। सुण ल्यो म्हारा रामा बाई जियो। सुण ले रामा बाई जियो। बाणू रे बोय तो बीरो धर्म को लागे। लागे, लागे। कपड़ा की जाति लावे जियो। कपड़ा की जाति लावे जियो। घणी घणी खम्मा म्हारा द्वारका रा नाथ। ऐ रूणीचाणा राजा हेलो सांभळो जियो। घणी घणी खम्मा ए द्वारका रा नाथ ने। ओ काम ल्यावो आपणे सोडा की जायोड़ी। आपणे सोडा की जायोड़ी। ए माखन दाणा कोनी जियो। वारी वा वारी ओ रामा पीर ने। अरे अंदाजा रो पार कोनी पायो जियो। घणी घणी खम्मा ओ द्वारका रा नाथ ने। सच्चिदानंद भगवान की जय हो। ए अरगू जी, बोलो आइटम चाहिए क्यों? ए ब्याव कराने से खर्चो लागे आजकल। मान ल्यो क्यों बाहर पांच आदमियों में बैठ तो जाऊं बाजोट पर। इया, इया। पण क्यों पछ कपड़ा कठूं ल्यास्यां? हाँ, ड्रेस आज। अरे ज्यादा नहीं तो बींद की पोशाक, चढ़ा उतार की दो बरियां बे तो चाहिए। बे नेसेसरी है। अरे आपां क्यों तने ध्यान है जमा जाके ना देवां। हाँ, आपणा कठे पीसे आला। हरबू जी कियो। हाँ। क्यों दादा ओले बोल। इयां बे सुण ले बार आपणा ब्याई जी। देख बाण्यो बोय तो थारे बीरो धर्म को लागे। ए लागे, लागे। वो कपड़ा की जात चलावे, थारे कमी काई है? इयां वो जाज ल्यार उतार दिया ठई। म्हारे समझ में कोनी आई आ बात आज यान की कियां करी थे। इयां माथो खराब होगी थाको आज। ठीक है क्यों? हाँ। मान ले कपड़ा तो आ जाई फेर। हाँ। तने ध्यान है बान कित्ता बैठे? ए 6-6 मन्ना का बैठे दादी। पहली लंबा बान बैठता। बैठे। पावणा पी आ जाए। हाँ, गालू गाई बन। तो नहीं बाबा, क्यों अभी कोनी चले। इया। लखी बणजारो है। हाँ, थारो पूरो है वो। मित्र है। ए फ्रेंड है, फ्रेंड। क्यों गहणो कुण ल्यासी? ए सोबो जी सोनी ल्या जेसी, काई टेंशन ले गया। तो क्यों गढ़ बैराट के मायने? हाँ। बहके तई टेम लागी। इया कंटी लिया हाथ में उबे बे। महाराज बार के तो मजाक रूपी बात ही तो करनी। इया। रामा कंवर जी भड़के बोल्या। हाँ, हाँ। सुण रे अरबू भाई। अरे, अरे। क्यां ताई ल्यावो आपणे सोडा की जायोड़ी, क्यां ने कलक लगाई? इया। क्यों रे, आ सुंदर काया है। इया। अरे कन जपाड़ में पड़ा क्यों, म्हे तो है ना 3 दिन रेस्यां थांके भेळे। इया, फेर पर्दो लेस्यां म्हे तो। चौथे दिन हाँ। समाधि लेस्यां। जाओ। म्हे तो अवतारी हां क्यों। इया। हरबू जी। हाँ। सीधा मैणादे जी कन गया। ए बाबा। तो रामदेव जी और हरबू जी दोनों मौसिया भाई हा। ए बाबा। बे कियो के आ सगाई कोनी हुवे। ए बाबा। मैणादे जी कियो, क्यों नान्या? हाँ, काई हो? कियो बाबा तो मना कर दियो। इया। तो काई मैणादे जी कहवे? हाँ। अरे काई वो नारियल झिलेर काई बातां। बड़े सा। क्यों? हाँ, माता रे मैणादे कंवर की भड़काऊ बोली रे। माता वो मैणादे कंवर की भड़काऊ बोली रे। सुणो म्हारा नान्या भाई वो, एक केवली मेलिए न राखे महाराज वो, हाँ, रामा अवतारी। बोलो जमीए न राखे वो महाराज रे, हाँ, अजमल अवतारी। ओ जी। सतगुरु दीन दयाल की, जगदम्बा मात की जय हो। बोलो गौ माता की जय हो। जद वे माता मैणादे जी कियो, बेटा। हाँ बेटा। राजा अजमाल जी थारा पिताजी हा। अच्छा, अच्छा। बाने बांझियो बांझियो केर पुकारता, ब्याव तो करनो ही पड़ी। या मान नन्या। पहलो ब्याव है, पछे धारो निकल जाई, कोई कोनी परणीजी। जाओ, जाओ। माता मैणादे बड़के बोली, सुण रे नान्या भाई। भाई। ऊत्यो पूत्यो नान्या पीर जी कुआवे, गादी कंवारी रह जाई। हाँ, तंवरा की। तंवरा की गादी या कंवारी रहे बेटा। या मांझा को। सोना रूपा का नारेळा झिलका गढ़ रुणीजा के माई। माई, माई। मंगलाचार कामण्या गाया, घर घर बटी बधाई। बधाई, बधाई। पीर बड़ा पृथ्वी का राजा, कमींद राखे काई। जाओ, जाओ। काना सुणे का पातक जळे, दिल धोखा मिट जाई। वाह, वाह, वाह। शेष कला का धणी रामदेव जी महाराज जी की जुग में जोत सवाई। सवाई। सगाई हुई, रामदेव जी महाराज सबके धोक दे दी। वाह, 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 वाह। हरभू जी ने केवे, हरभू जी। हाँ। अब सगाई हुई है, बाद में काई भाई? ब्याव करो, अब ब्याव, पीळा चावळ मांडो। तो कियो? हाँ। कियो, सगाई हुई है, बाद में पूरा भाई गनात्या ने भेळा करो। ए बाबा। और पछ कियो। हाँ। पीळा चावळ करो। या। जणा कियो, एक काम करूं, रामदेव जी महाराज कियो। हाँ। कियो हरभू जी। या। थे ही बुलाओ। हाँ। अर मैं कियो आसपास में बाकी रिएड़ा है। हाँ, पण बुला लियो मैं। जको कियो बुला लेवां। इयां टेम पर ही बुला लेवां। अबे हरभू जी। हाँ। पहली बात बतलाई जकी तो कोई आंतरे बतलाई रामदेव जी महाराज रे। ए, कोई साइड में बतला लीजी। अरे बा भेळा करबाळी बात ही ने। ए भी लालू बालू के पड़गी कान। बा काना पड़गी। इया। जरा पाछो बेम आयगो बीने। इया डेंगू होगी बीके, बेम गया क्यों? इया। कियो माता दस्तूरी तो उसी। ए करसी अब। पण कियो ए पूरा गांव के सामने करसी। इया काठी बुखार छोड़ दी। जणा ही कियो गांव ने भेळो करे अब। इया। तो भगवान की दया सुबह टेम काई लागे ही। हाँ, बे आ गया गांव का सगळा। पीळा चावळा की तैयारी करी। इया। लालो और बालो बिरामण एक बात बतलाई, कियो हला आपां अंजलि कोनी करोड़ा। इया, इया। कणा का चाल्योड़ा, हाँ। जाओ, जाओ। और कियो आपां ने पूछ्यो ही कोनी। हाँ, वो ठिकाणो मतलब को ही दिख्यो मने लागे। और तो सारी बात चोखी है की। इया। पण होवे जसी मान मनवार तो करे के। हाँ, अड़ाए तो चाय कोनी पावे। तो भगवान की दया सूं। हाँ। बणीज री है। हाँ। ए हुंकाराणा का तो यही काम है। आ मान ल्यो नमकीन के सामान है मिठाई में। भगवान की दया सूं रामदेव जी महाराज। हाँ। कियो रे हरभू जी? हाँ। आ बिरामणा ने अंजळ को तो कोनी पूछ्यो हलो कियो आपां। हाँ, हला, क्या लागी? कणा का चाल्या चाल्या आया है। हाँ, लाई बापड़ा है दूर। जो आने बूझो। हाँ। भाई, अलग बणासी के। हाँ, या खा रहे हो ताके घर। या खार जासियो। क्यों पंडित हुए ने? हाँ। जका कियो नेम टेम पूरा राख्या करे। ये आपको पेटो कन्ने राख्या करे। बूझ लियो सा हरभू जी। हाँ। कियो बिरामणा। या। बाबो पूछे है। हाँ। भाई, रोटी पाणी को काई सरतन है? हाँ, खा रहे हो, अब या खार जास्यो। बिरामण कियो सा, एक काम करो, म्हाने तो कियो दे दियो, जको कियो मैं तो खुद ही बणाया करां। इया माको पेट्यो दे दियो मने। हाँ। इया। मैं माकी बणा लेवां कियो। ए, मैं माने पसंद कोनी थाकी। महाराज ग्वार। हाँ। महाराज ग्वार काई हरबू जी ने केवे। हाँ। कियो हरबू जी? इया। आप बिरामणां ने हाँ। 2, 3, 4 किलो खीर हुवे के? हाँ। बत्तो बड़ो डेगचो दे दो एक तो। ए, दे दो कोई बुग्गा नूं। तो कियो महाराज दूध? दूध दे दियो ने एक मिरियो घणो आके तो। हाँ। तो कियो एक मिरियो दूध को घाल दियो। ए बाबा। और भंडारा में जाओ। हाँ। बराबर गिणती का पांच चावल दे दो घणा। ए, पांच राइस। इया। हरबू जी। हाँ। कहता ही टेम लागी। ए बाबा। कियो बाटिया मंडाबा ने आटो ही देऊं थोड़ो के। हाँ, दे दो 50 ग्राम, ज्यादा नहीं देनी, ढोल दे। हाँ। थोड़ो सो आटो दे दियो। हाँ, फालतू घुमावे। लालो बिरामण वो डेगचो भी देख लियो। देख लियो वो परात उघाड़। थेपड़ियां भी घणी सारी दे दी। दे दी कट्टो भरे। बाकी वो आटो और बे चावल और दूध रे ने। हाँ, बांने देखते माथो खराब हो गयो। ब्यूं चकरीज जावे। इया रोंग नंबर आ गया लाला बाला का तो। कियो आंको करां काई? इया। वो कियो भाई, एक काम करो। इया। ये दूध की तो टिक्कियां लगा लियो। अरे ऊपर चावल लगा लियो। अरे एक जणू तीन चावल चेप लियो और एक जणा के दो पांती। हाँ, संतुष्टि रिया करो यहाँ आपस में। अरे कियो आटो ही तो है के? आटो भेरूजी की ओट दी दो बाटी घणी। बीके लगा दियो भोग। हाँ, सही है। इयान करे। हाँ। ए लालो बालो वे बिरामण बा सांतर करे। ले बे। कुछ देर आपकी बीती। हाँ। कियो माटा है कळाधारी। इया। जको इया तो कोन चालां है, बळ जासी जद चालां। हाँ, इया तो बे आरती कर देला आप। डेगचा को ढकणो उगाड़ियो। उगाड़ियो, उगाड़ियो। बराबर कदबद कदबद खीर सीजे। इया, इया। लाला बाला के विचार हुयो रे कियो जणा तो बाटियां ही ज्यादा ही हो सके। डबल होगी बे। जगरा रे मांयनूं बाटियां काढे। ए बाबा। बाटियां पर बाटियां, बाटियां पर बाटियां, बाटियां पर बाटियां। बाटियां पर बाटियां, बाटियां पर बाटियां। ढिगल दे दियो, ढिगल। ए बाबा। अब वो बीकन देखे, वो बीकन देखे। आपस में देखे दोन्यू। रामदेव जी महाराज बा दोन्यां कन देखे। अरे करे काई है? कियो मंत्र तो घणा ही पढ़े है। हाँ। अन्न का मंत्र हुवे, शोभा का जाप हुवे, पण ए बोळो लंबो पढ़ियो। इया भोजन मंत्र बड़ो है। अरे बिरामणा। ए बाबा। जीमो कोनी की? इया काई भोजन मंत्र पढ़ो तो पढ़ो। अत्यान सुंदर पाठ पढ़ीजे पूरा। कियो कोन जीमां? इया फोड़ा घाल दे थाकी बाटियां। हे महाराज, क्यों? हाँ। कियो समझ जाओ खुद ही। इया बाप जी। अरे कियो मैं कोन समझां, कैर बताओ। हाँ, मुंडे बोलो, मुंडे। जी कियो, मान लियो थे पांच चावळां का अत्ता चावळ होगा। इया, इया। अत्ता सा बाटा की अत्ती बाटियां होगी। तो माकड़ा पेट में कत्ती हुई? अंदाजो करो। हे महाराज, मैं तो मर जावां। इया पेट फाटे। महाराज कुंवार कन जवाब कोन मिल्यो। इया। सोच्यो कि हकीकत में डरगा। इया, ए मरला ए। पाछा आपकी कला दिखाई। ए करी तथास्तु। पाछा बांने हाज स्याही करे, कियो आ तो कला ही है, बड्डे कोनी खा लियो। इया, थाको माजणो ये दो बटे को। तो भगवान की दया सूं, हाँ। ई प्रकार सूं बढ़िया तन मन से सुख संपत्ति हूँ सगाई होगी। वही, वही। और बिरामणां ने पांच-पांच मोहर सोना की दी है। इया। हीरा मोतियां का थाळ घाल्या है। घाल्या, घाल्या। अरे कियो बिरामणां जाओ। इया। दलजी ने कह दियो, भाई सगाई करिया। इया। तो काई भगवान का ब्याव का पीळा चावळ हुवे काई बात। बड़े।